रिंकू जी वास्ते भी दिल भी मिलिए गए अपने थोनू तो शायद ना दिल मिलन लगे टाइम लगे साढ़े तो शुरू तो मिले हुए बिकॉज मैं इसलिए बता रहा हूं भी मैं दिल मिलने की जो बात कर रहा हूं क्योंकि रिंकू जी और मैं कांग्रेस पार्टी में इकट्ठे थे, थे बहुत देर कर दी सनम आते आते पर आए तो सही इन्हों ही टेकन है लोंगर रूट क्योंकि हम पंजाब के पंजाबीज आर नोन टू बी पायनियर्स हम एक्सपेरिमेंट करते हैं साहब लोग चाहे हमें समझते हैं भाई ये शायद क्योंकि पंजाबी वैसे भी साहब दिल से काम करता है पंजाब वाले की सबसे पहली पहचान है कि बाकी सारा हिंदुस्तान या दूसरे जो लोग हैं वो दिमाग से काम करते हैं पंजाबी यहां से काम करते हैं तो इन्होंने भावुक होके अपने इलाके की तरक्की के लिए इन्होंने सोचा कि पहले मैं आम आदमी पार्टी को आजमा के देख वो चर्चा बहुत थी और जब इन्होंने देखा कि खोदा पहाड़ और इन वाले केस में तो खोदा भी नहीं साहब पहाड़ क्योंकि सबसे बड़ा वायदा नहीं साहब एक मिनट मैं आपसे आपकी पेशेंस आई बैगे और पेशेंस क्योंकि बिना बात बताए से लगता है भी हम एक के बाद दूसरी पार्टियों को तोड़ते चले आए ये मुद्दा नहीं है साहब ये सब समझदार पॉलिटिकल आदमी है एवरीबडी अपना अच्छा बला देख के उसके बाद में फैसला लेते हैं जब मैं पहाड़ की बात कर रहा हूं तो एक कुछ पहाड़ तो दिल्ली के अंदर है जिनकी चर्चा इंटरनेशनल तक होती है अभी दिल्ली में इतने बड़े कूड़े के ढेर लगे हुए हैं अगर कुतुब मीनार को छोड़ दें तो मैं समझता हूं हमारे जो ये ढेर लगे हुए हैं कूड़े के वो कुतुब मीनार से कंपीट करे, करेंगे परंतु ऐसे कुछ ढेर इनके जलंधर में भी लगे हुए थे और जिस मुद्दे को लेके खुद केजरीवाल साहब जिससे इनको लुभाया गया जो वायदा किया गया रिंकू जी से कह रिंकू जी हमें मौका दो ये मेरी पर्सनल गारंटी है आपको कि मैं ये हटा के आपको दिखाऊंगा जलंधर सबसे बड़ा इंडस्ट्रियल टाउन हमारा लुधियाने के बाद में इंडस्ट्रियल हब है स्पोर्ट्स का तो सभी नाम सुना है अदरवाइज ऑल्सो हमारी स्मॉल स्केल इंडस्ट्री बड़ा एक हब है और वहां की अगर सड़कें देख लें तो मेरे ख्याल में आपको खड्डे ही दिखाई देंगे सड़क नजर नहीं देगी ये जो हाल वहां का हुआ है आज भी उसके चलते हुए आज इन्होंने वापस मुझे खुशी है कि हम दोनों भाई वापस फिर एक पार्टी में इकट्ठे हो गए क्योंकि विकास की तरफ पंजाब जो पिछड़ गया था अपनी भावनाओं के चलते हुए एक नए एक्सपेरिमेंट के चलते हुए तो मैं यही उम्मीद रखता हूं कि रिंकू जी और शीतल अंग्राल जी और सारे मिलके साथ होके काम करेंगे ताकि पंजाब ना सिर्फ बढ़ते हुए विकसित भारत का हिस्सा बन पाए और उसके साथ साथ पंजाब में आज भी वो दमखम है साहब चाहे हमारी अर्थव्यवस्था को उन्होंने चकनाचूर कर दिया क्योंकि ये जो आज दिल्ली में शोर सुनाई दे रहा है ये मात्र शोर ही है साहब क्योंकि इसकी असल जो मार पड़ी है यहां तो अभी सौ करोड़ के इल्जाम लगे हैं जब पंजाब के अंदर वहां की एक्साइज के घोटाले सामने आएंगे तो जिस दिल्ली की एक्साइज पॉलिसी को रेप्लीकेट किया गया है और जिस लेवल के ऊपर मैं खुद केजरीवाल साहब को कोर्ट करूंगा साहब भगवंत मान जी को कोर्ट करूंगा आपके बीच में इन्होंने कहा था पंजाब के अंदर चालीस हजार करोड़ रुपए का रेवेन्यू इसमें से शराब में से आ सकता है जो पुरानी प्री, प्रीवियस गवर्नमेंट थी वो खा रही थी और उसके ऊपर मोर लगाई थी भगवंत मान जी ने उन्होंने कहा था कि जो बात केजरीवाल साहब कह रहे हैं केजरीवाल साहब इनकम टैक्स डिपार्टमेंट से आए हैं इनको पता है पैसा कहां से निकाला जाता है मैं एक बात से तो जरूर सहमत हूं भगवंत मान जी की भी केजरीवाल साहब को पता जरूर है पैसा कहां से निकाला जाता है और कैसे निकाला जाता है पर अब वो कहते हैं ना आज आया ऊंट पहाड़ तले वो चालीस हजार करोड़ रुपया उसमें से आज भी तीस हजार करोड़ रुपया पंजाब का तो निकल रहा है साहब पर पंजाब के खजाने में पंजाब के लोगों के पास नहीं पहुंच रहा ना ही जलंधर पहुंचा वो पैसा सारा का सारा दिल्ली आया हुआ है तो मैं उम्मीद करता हूं कि आने वाले दिनों में ये यहां वाला तो दिल्ली शहर ही बड़ी है पर जो पंजाब के साथ ठगी हुई है उसका खामियाजा इनको भुगतना पड़ेगा और इनका असल चेहरा जो है वो सामने आएगा इसी उम्मीद के साथ मैं हमारे दोनों साथियों का स्वागत करता हूं मैं आभारी हूं तावड़े जी का हरदीप पुरी जी का जो कीमती समय निकाल के संजय जी जी आए यहाँ पे इन साथियों का स्वागत किया मैं एक बार तय दिल से आप दोनों का पार्टी भारतीय जनता पार्टी में ज्वाइन करने के लिए स्वागत करता हूँ जय साथियों निवर्तमान सांसद माननीय सुशील कुमार इंकू जी से कि आपको संबोधित करना बहुत ही सत्कारयोग विनोद ताबड़े जी बहुत ही सत्कारयोग केंद्रीय मंत्री हरदीप पुरी जी बहुत ही सत्कारयोग बीजेपी के प्रधान सुनील जाखड़ जी बहुत ही सत्कारयोग संजय जी और सामने बैठे सारे ही मेरे प्रेस दे अज ਵਿਧੀਪੂਰਵਕ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਭਾਰਤੀ ਜਨਤਾ ਪਾਰਟੀ ਜੁਆਇਨ ਕਰਨ ਦਾ ਮੇਰਾ ਸਿਰਫ ਤੇ ਸਿਰਫ ਇੱਕੋ ਮਕਸਦ ਹੈ ਕਿ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨਾਲ ਲੱਗਦੇ ਜਿਹੜੇ ਸੂਬੇ ਐ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤਰੱਕੀ ਹੋ ਰਹੀ ਐ ਦੇਸ਼ ਅੱਗੇ ਵਧ ਰਿਹਾ ਤਾਂ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਉਹ ਕਮੀ ਐ ਜਿਹੜੀ ਮੈਨੂੰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਔਰ ਖਾਸ ਕਰਕੇ ਆਪਣਾ ਸੰਸਦੀ ਖੇਤਰ ਹੈ ਜਿਹੜਾ ਜਲੰਧਰ ਦੇ ਵਿੱਚ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਬਹੁਤ ਜਿਹੜੇ ਡਿਵੈਲਪਮੈਂਟ ਪੱਖੋਂ ਪਿਛੜੇ ਆ ਜਾਖੜ ਸਾਹਿਬ ਨੇ ਬਹੁਤ ਵਿਸਤਾਰਪੂਰਵਕ ਗੱਲਾਂ ਕੀਤੀਆਂ ਕਿਉਂਕਿ ਥੋੜੀ ਦੇਰ ਪਹਿਲਾਂ ਕਾਫੀ ਚਰਚਾ ਜਿਹੜੀ ਹੈ ਅਸੀਂ ਆਪਸ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀਤੀ ਸੀ ਇਹ ਗੱਲ ਠੀਕ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜੇ ਵਾਦੇ ਅਸੀਂ ਜਲੰਧਰ ਦੇ ਲੋਕਾਂ ਦੇ ਨਾਲ ਜਿਮਨੀ ਜ਼ੋਨ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀਤੇ ਸੀ ਉਹਨਾਂ ਵਾਅਦਿਆਂ ਦੇ ਉੱਤੇ ਮੈਂ ਸਮਝਦਾ ਕਿ ਮੈਂ ਖਰਾ ਨਹੀਂ ਉਤਰ ਸਕਿਆ ਕਿਉਂਕਿ ਮੇਰੀ ਸਰਕਾਰ ਨੇ ਮੇਰੀ ਪਿੱਠ ਤੇ ਉੱਤੇ ਹੱਥ ਨਹੀਂ ਰੱਖਿਆ ਜਲੰਧਰ ਦੇ ਜਿਹੜੇ ਕੰਮ ਸਨ ਚਾਹੇ ਉਹ ਸੜਕਾਂ ਦੇ ਸਨ ਚਾਹੇ ਉਹ ਪਿੰਡਾਂ ਦੀਆਂ ਫਿਰਨੀਆਂ ਦੇ ਸਨ ਚਾਹੇ ਉਹ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਛੱਪੜਾਂ ਦੇ ਸਨ ਚਾਹੇ ਉਹ ਲੋਕਲ ਬਾਡੀ ਸ਼ਹਿਰ ਦੀਆਂ ਸੜਕਾਂ ਸਨ ਤਾਂ ਬਹੁਤ ਜਿਹੜੇ ਕੰਮ ਹੈ ਮੈਂ ਸਮਝਦਾ ਕਿ ਉਹ ਸ਼ੁਰੂ ਹੀ ਨਹੀਂ ਹੋ ਪਾਏ ਔਰ ਦਿੱਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਆਦਰਨੀਏ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਸ਼੍ਰੀ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਜੀ ਔਰ ਆਦਰਨੀਏ ਸਾਡੇ ਗ੍ਰਹਿ ਮੰਤਰੀ ਸਾਹਿਬ ਅਮਿਤ ਸ਼ਾਹ ਜੀ ਇਹਨਾਂ ਦੀ ਕਾਰਜਕਾਰਨੀ ਇਹਨਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਵਰਕਿੰਗ ਸਟਾਈਲ ਹੈ ਉਹ ਮੈਨੂੰ ਪਿਛਲੇ ਬੀਇੰਗ ਲੋਕ ਸਭਾ ਸਦਸੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਵਿਚਰਨ ਦਾ ਮੌਕਾ ਮਿਲਿਆ ਤਾਂ ਮੈਂ ਬਹੁਤ ਪ੍ਰਭਾਵਿਤ ਹੋਇਆ ਜਿਹੜੇ ਜਿਹੜੇ ਕੰਮ ਮੈਂ ਜਲੰਧਰ ਦੇ ਲਈ ਲੈ ਕੇ ਗਿਆ ਚਾਹੇੋ ਜਲੰਧਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆਦਮਪੁਰ ਦਾ 에어ਪੋਰਟ ਸੀ ਮੇਰੀ ਗੱਲ ਜਿਹੜੀ ਹੈ ਬੜੇ ਮੈਨੂੰ ਬੜਾ ਮਾਣ ਦਿੱਤਾ ਸਾਡੇ 에ਵੀਏਸ਼ਨ ਮੰਤਰੀ ਜੋਤੀਰਾ ਦਿੱਤੇ ਸਿੰਧਿਆ ਜੀ ਨੇ ਔਰ ਮੇਰੀ ਬੇਨਤੀ ਦੇ ਉੱਤੇ ਜਲੰਧਰ ਦਾ ਜਿਹੜਾ ਆਦਮਪੁਰ ਦਾ 에어ਪੋਰਟ ਹੈ ਉਹ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਤੇ ਫਲਾਈਟਾਂ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤੀਆਂ ਮੈਂ ਨਵੀਂ ਟ੍ਰੇਨ ਦੀ ਮੰਗ ਕੀਤੀ ਤਾਂ ਆਦਰਨੀਏ ਅਸ਼ਵਨੀ ਵੈਸ਼ਨਵ ਜੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਲੰਧਰ ਦੇ ਲਈ ਬੰਦੇ ਪਰ ਟ੍ਰੇਨ ਦਿੱਤੀ ਔਰ ਜਲੰਧਰ ਦੇ ਵਿੱਚ ਖਾਸ ਤੌਰ ਦੇ ਉੱਤੇ ਜਿਹੜੇ ਜਲੰਧਰ ਦੇ ਲੋਕ ਸਨ ਉਹਨਾਂ ਦੀ ਮੰਗ ਦੇ ਉੱਤੇ ਉੱਥੇ ਇੱਕ ਸਟਾਪੇਜ ਵੀ ਦਿੱਤਾ ਜਿਹੜਾ ਕਿ ਪਹਿਲਾਂ ਨਹੀਂ ਸੀ ਤਾਂ ਇਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਜਲੰਧਰ ਦੇ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਇਹੋ ਜਿਹੇ ਰੇਲਵੇ ਕ੍ਰੋਸਿੰਗ ਹੈ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਅੱਜ ਵੀ ਫਾਟਕ ਲੱਗੇ ਆ ਔਰ ਉਹਨਾਂ ਫਾਟਕਾਂ ਨੂੰ ਦੂਰ ਕਰਕੇ ਉੱਥੇ ਆਰਓ ਵੀ ਜਾਂ ਆਰਯੂ ਵੀ ਉੱਥੇ ਬਣਾਉਣ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ ਚਾਹੇ ਉਹ ਫਲੋਰ ਹੈ ਚਾਹੇ ਜਲੰਧਰ ਦਾ ਆਦਮਪੁਰ ਦਾ ਹਲਕਾ ਚਾਹੇ ਉਹ ਭੋਗਪੁਰ ਹੈ ਚਾਹੇ ਜਲੰਧਰ ਦੇ ਦੂਸਰੇ ਕਰਤਾਰਪੁਰ ਏਰੀਆ ਉੱਥੇ ਰੇਲਵੇ ਕ੍ਰੋਸਿੰਗ ਦੀ ਬੜੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ ਔਰ ਇਹਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਦੋ ਲਫ਼ਜ਼ਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਆਪਣੀ ਗੱਲ ਮੁਕਾਵਾਂਗਾ ਕਿ ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਆਸ ਹੈ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆਈ ਹੈ ਜਲੰਧਰ ਦੇ ਲਈ ਕਿ ਅੱਜ ਭਾਰਤੀ ਜਨਤਾ ਪਾਰਟੀ ਦੇ ਨਾਲ ਜੁੜ ਕੇ ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਨਿੱਜੀ ਲਾਲਚ ਨਹੀਂ ਹੈ ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਸੱਤਾ ਦਾ ਲਾਲਚ ਨਹੀਂ ਹੈ ਸਿਰਫ਼ ਤੇ ਸਿਰਫ਼ ਜਲੰਧਰ ਦੀ ਬਿਹਤਰੀ ਦੇ ਲਈ ਮੈਂ ਇੱਕ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਇੱਕ ਨਵਾਂ ਐਕਸਪੈਰੀਮੈਂਟ ਆਪਣੇ ਨਾਲ ਕਰਨ ਲੱਗਾ ਔਰ ਮੈਨੂੰ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਮਾਣ ਹੈ ਕੀ ਜਲੰਧਰ ਦੇ ਲੋਕ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਨਾਲ ਮੈਂ ਐਮਸੀ ਰਹਿੰਦਿਆਂ ਵਿਚਰਿਆ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਨਾਲ ਬੀਇੰਗ ਐਮਐਲਏ ਲੋਕਾਂ ਦੀ ਸੇਵਾ ਕੀਤੀ ਹੈ ਉਹ ਰਾਜ ਇੱਕ ਵਾਰੀ ਫੇਰ ਜਲੰਧਰ ਦੇ ਲੋਕ ਆ ਮੈਨੂੰ ਜਰੂਰ ਪਿਆਰ ਦੇਣਗੇ ਮਾਨ ਦੇਣਗੇ ਔਰ ਅਸੀਂ ਰਲ ਮਿਲ ਕੇ ਜਲੰਧਰ ਨੂੰ ਇੱਕ ਨਵਾਂ ਜਲੰਧਰ ਬਣਾਉਣ ਦੇ ਵਿੱਚ ਆਦਰਨੀਏ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਜੀ ਦਾ ਅਸ਼ੀਰਵਾਦ ਲੈ ਕੇ ਹੋਰ ਅੱਗੇ ਵਧਾਂਗੇ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ मेरा अनुरोध होगा माननीय विनोद तावरे जी और सुनील जाखड़ जी से शीतल अंगुराल जी पंजाब विधानसभा के माननीय है सदस्य हैं आम आदमी पार्टी के